Sambandho Ek Samasara. Kristen Dulia Boy Har Misra Kuting Oka Bhagi Sambad Abobon Ajom Ken Jisudo Pasca Porok Okte Aj Baba Joseph R. Aj Gogo Maria Saute Chalao Lenai Jerusalem Mundir Te Porok Manao Lagi Menkan যখন কোন বলি যুগ কানা কো মেনখান জোসেফ আর মরিয়া কি নেলা যে আগরিন হপন যিশু দো বালুনিয়া আর পুরো অক্তে যিশু তাহে কানায় মাত্র 12 বছর তার মানে হুডেন গিদ্রে তাহে কানা মিদ দিনা হর উनको को हे रूल कना को আর ওনাতে যখন বাকি নাম লিয়া আরো কি চালায় না কি রুল চালায় না কি জেরুজালেম আর কি নেলা পরে যিশু দো গুরু কো সাথে নায়ক কো সাথে মুরব্বী কো হর কো সাথে উনি দো ধর্ম শাস্ত্র রিয়া কথা আলোচনা করে আর ওনাতে মরিয়ে দুই সুতরা দেয়া এ বাবু আম চেলকাম ব্যবহার নি কুদুগা দিনা যিশু লই সুদরেত কানা আবিন কি বাবিন বলে ইন্দো বাবা হা সে ঈশ্বর মন্দিরে ইন্দো তাহে তিনা ইন্দো নড়ে গে তাহে তিনা ইনে তানা কোন আজম কিয়া উনকে মা আই বাবা বাকিন বুঝৌলি আচিত কিন চেদে আজি আকিনি গিদরে লই সুদরে কা আর পরে তো যিশু आज घरोंजे चलाए ना माने आज घरोंजे चलाए ना जोसेफ और मरिया साथे आज दिन बाबा और गोगो साथे उन्हीं दो हारा बुरुई ना उनके मन मानवत एम कातेर उनकी साथे ताहे कातेर उन्हीं दो लाटुई ना हॉर्मोते लाटुई ना आकिल ते लाटुई ना आत्मा ते लाटुई ना मेनखान आयो बाबा वाह ओका गोबल रे ताहेना आयो बाबा हा कथाय आजम किया चिलका नोडे बोन आजम किया तबे जिसु दो आयो बाबा कथा बाय आजम ले ताहेन जेरूशलेम मंदिरे गोगो बाबा साथे बाय ताहेना ना आज देखला ताहेना मेनखा तो पोरेते उनी दो हरा बुरु धरी उनी दो आयो बाबा साथे ताहेना अतहिया पहल पर खुना कापुन आजम के ओकादो बेल सिरका पुथी खुना कापुन आजम के आडी सरस कथा धारोज रिया अबोना मिमिट धारोज मेना और उनारिया सरस कथा पुन आजम के दाबोन ओनागे नाबी को लई सदर तो का को गुरु को लई सदर तो का को ईश्वर मेंजम कथा और ओना दबोन पढ़ावा तेजा पहल पाठ बेल सिराका पुथी खुना 3 अध्याय 3 पद रे पढ़ा पिता के जे सम्मान करे तार पापेर प्रायश्चित्त হয় आज बाबा কয় মন মানতে এমায়া কয় উনিয়া কথা আজমা আর উনি তো আচ্ছা কই আজ জীবন রে তিনে কই কানা আর ওনা কই ওনা দো ইক কান্তায়া চারিয়া মাতাকে যে শ্রদ্ধা করে সে যেন রাশি রাশি ধন সঞ্চয় করে আর আজ গোগো কয় মন মানতে আমায় কানা আর উনি দো আজা খারঞ্জ রে আইমা টাকা পয়সা ধন দৌলত হুয়ুক তায়া খ্রিস্টান তুলুলিয়া বয় হার মিশ্রা কুদিন ईश्वर मेंजो ओका कना जे ओ कोई गिद्र कोड़ा गिद्र से कुड़ी गिद्र आयो बाबा हा कथाए आजमान और उनी तो आकिल ते पेरे जुआन उनी तो आजा ओका कोई का और ओना कोई को झोतो मेटा तया चिदा मेटा तया
Kita unage Isra menjong kana. Chelaka abadobon. Exodus puthi khona se jatra pustok khona pon padhabon. Je oka Ishwar 10টি হুকুমে এমাকায় 20 অধ্যায় 12 পত্রে ওকা বল মেনাহা আমদো আমরেন আয়ো বাবা মন মানদাতে দহকিন মেন আমদো আয়ো বাবা কথা আমদো আজম মেন আর ওনাদরাতে আবদো আপনা তমে যে মন্ডলিয়া কথা লেখাতে বল দহকা উনা হুকুম Una hukum itu amren ayah baba cir bena kamu manau kinme amren ayah baba manau kinme oka to Exodus puthi se jatra pustok khona oda khona bon hatao ka modul kan mon ol sodor ka ek 20 অধ্যায় 12 পদ re amren ayah baba manau batao kinme যিশু যখন হলে সিকনতা কো কানতা হ্যাঁ আর উন ওক্তে হো উনি দই লই সুদরে তাহেন আর ওনা বন পড়াওয়া সনদ মুথিয়া ওলাকা লেকা মাগি সম্বার 19 অধ্যায় 19 পদ রে তাহলে সনদ মুথিয়া ওলাকা লেকা মাগি সম্বার 19 অধ্যায় 19 পদ রে আমরেন আয়ো আর বাবা আমদো মন মানত এমাকিন মে উনকিনা কথা আজম মে আর উনকিনা কথা আজম লেখান আমদো Isra gun punte amdom perejwa Kristen dululia boy har misra kutin tale ayo baba nitute oka bhagi sombat khona kon ajom ken oka pahil pat khona kon ajom ken tar mane dhorom kitab khona dhorom puthi khona kon ajom ken ayo baba huyuk kana ken amar jion re se sangsare huyuk kana ken marang তার মানে ঈশ্বর বারাবারি হল কানা কেন আর ওনাদেরতে আমদো আয়ো বাবা সব সময় মানাও কিনমে আর ওনাতে আড়ি মজ পাহিল পাটরে আর অল মেনা ওনা দো বেন সিরা বলি 3 অধ্যায় 12 পদ রে আইন পড়াইতে সন্তান তোমার পিতার পরিণত বয়সে তার অবলম্বন হও তার জীবনকালে তাকে দুঃখ দিও না ইংরেন গিদ্রে আমরেন বাবা সে আয়ো যখন বয়স জাস্তি যখন হারাম মন লইয়া আর তাহলে খান তো উনিরেন ঠেঙ্গা আমদ বেনা যেমন বয়স লেন খাবন চিগিয়া মিটে মাটকো ঠেঙ্গাবন সাবাবন বুড়ি লেন কান দো মিটে হাপাবন সাবাবন যাতে বন চালাও দাড়ে তাড়াম তাড়াম তো বন চালাও দাড়ে আর অনেক লই সদরে এ হপন আমদো আমরেন বাবা সে আমরেন গোগো যখনে বয়স ইদি আয় গিদরে লেখা আরো হুই আয় আমদো না ঠেঙ্গা লেখা আমদো উনি সাথে তাহেন মে তার জীবনকালে তার দুঃখ দিও না তাহলে উনিয়া জীবন রে আমদো কইরিনি হর আলম হুইউক মা উনি দুঃখ কষ্ট আলম এমায়া খ্রিস্টান দুলুড়িও বয় হার মিশ্রান্তি ঈশ্বর আবই লই সুদরা বন কানা আপনা জীবন রে আয়ো আর বাবা ওয়া अपना जीवन में तीन उनकी दुकिन मन मानोत एमलेखान उनके कुशिरस किन ताहेना और ओंग लेका के ईश्वर बाबा हो आम गिद्रे करम गिद्रे आमे आशीष से एमामा और उना लेकाते आबद बोल हारा बोल और उनदराते तेया जिसुआ जीवन कहानी कोना बन आजम के जिसु दो तीन बुर बाय हारा बुरु लेना मौज लेका हड़मते आत्माते दाड़ेते उन बुर दो आये बाबा गबल रहता है आये बाबा मन मानोते एमाक किना और ओनंदरते आबो इसे बयहार मिश्रा कोदो
जिसु जोसेफ और मरिया घारंज ओका मेनाआ और ओना घारंज अब बोन मानाव बताओ लगे बोन कुरुमुटु कना ताले तेहेन लेका नुआ सनद परब से सनद घारंज परब मानावेत कना बोन तेला आबुना मिमिटन घारंज बोन हुदिसा जे नोंगनोंकान घारंज आबो बोन बेनावा जाते सनद जाते मोस्ते नुआ जिंगी जेमन हुयो और ओनागे ईश्वर बाय खोज कना ताले ओना दाड़े ᱧᱟᱢ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱛᱮ ᱟᱵᱚ ᱫᱚ ᱩᱱᱤ ᱡᱤᱥᱩ ᱢᱟᱹᱥᱤ ᱴᱷᱮᱱ ᱵᱚᱱ ᱵᱤᱱᱛᱤᱭᱟᱵᱚᱱ ᱠᱚᱭᱟᱵᱚᱱ ᱡᱟᱛᱮ ᱚᱱᱟ ᱵᱮᱱᱟᱣ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱥᱚᱱᱚᱫ ᱜᱷᱟᱨᱚᱸᱡᱽ ᱵᱮᱱᱟᱣ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱤᱧ ᱫᱚ ᱫᱟᱲᱮ ᱤᱢᱟᱹᱧ ᱢᱮ ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱡᱩᱫᱤ ᱟᱵᱚᱱᱟᱜ ᱜᱷᱟᱨᱚᱸᱡᱽ ᱨᱮᱵᱚᱱ ᱧᱮᱞᱟ ᱵᱟᱵᱟ ᱦᱩᱭ ᱠᱟᱛᱮ ᱡᱩᱫᱤ ᱵᱟᱹᱲᱤᱡ ᱤᱧ ᱠᱟᱹᱢᱤᱭᱟ ᱜᱚᱜᱚ ᱦᱚᱲ ᱦᱩᱭ ᱠᱟᱛᱮ ᱡᱩᱫᱤ ᱮᱴᱠᱮᱴᱚᱬᱮᱭᱟᱜ ᱠᱟᱹᱢᱤᱧ ᱠᱟᱹᱢᱤᱭᱮᱫ ᱠᱟᱱ ᱠᱚᱲᱟ ᱜᱤᱫᱽᱨᱟᱹ ᱦᱩᱭ ᱠᱟᱛᱮ जुदी बाड़ीजे कमी कान आयो बाबा विरुद्ध खारन विरुद्ध कुड़ी गिद्रे हुई काते जुदी आयो बाबा दूसरे बाड़ी व्यवहार उदुग आकेन काना और ताले का दो सुध्रु आबो बाबा लेकाते आयो लेकाते कोड़ा गिद्रे लेकाते कुड़ी गिद्रे लेकाते मानता हॉल लेकाते आबो सुध्रु जानु सुध्रु काते ओके काते ते सुध्रु आ ईश्वर काते बोन उनी जिसु मसीहा कथा तेमन सुध्र आबो बाइबल रे मिमिटन कथा होते तेमन आबो सुध्र और इनी कान दो सनद घारंज बोन आपनार को और ओका सको सनद घारंज हिजुआ और ओना हो सनदोआ और ओना के आबो साधारण लेका बोन लिया घारंज हुयु कना जे पाहिल स्कूल बोन चला ओड़ा मेंता पाहिल स्कूल हुकना घारंज पाहिल महाशय कोय कना कि आयो और बाबा उनकिन ताहले खान पाहिल घारंज स्कूल जुदी घारंज कना और ताहले खान दो सनद घारंज बेना लगे सनद घारंज स्कूल बेना लगे उनकिन तने आयो बाबा हो सनद जरूर काम ताकि सनद हुयु जरूर कान ताकि सनद घारंज जुदी किन बेना खोजा ताले ओना आबो खोजोग कना आपना अपना पिना घारंज जेमन सनदक मा ईश्वर दया दुलरते और जिसु मसीहा तमने आत्मा दाड़ेते और ओना तेला बो कोया जाते अको को घारंज रे आदि को कष्ट काना को शैताना तमने कामी होते और उनको जो को बुझोमा जे जिसु को पतियोलन खान उनी दाड़े मा को उनी शरीर को पतियोलन खान उनी झतो दाड़े मा को आरे सनक तकवाय आको मिमिटन घारंज ताले कोना मतलब दे दिखाते देला बन गानोना बन आनुआ मिसु दाड़े बन सामान Serma Kalotrem